ہے جی ان کی ڈنڈا بردار فورس جس کو وہ لے کے آ رہے ہیں. اگر کسی نے قانون کو ہاتھ میں لیا اس کی اجازت قطعی طور پر نہیں دی جائے گی. لاہور کیا کوئی راستہ بند نہیں ہے. یہ جو لفظ ہے نا ڈو اور ڈائی، یہ برداشت نہیں کیا جائے گا. گنڈا پور صاحب جو ہے وہ معافی مانگیں گے، وہ ریٹن بھی معافی جو ہے وہ لکھ کے دیں گے اور جلسے میں بھی معافی مانگیں گے. یہ تو ہمیشہ انتشار پھیلانے کے لیے آتے ہیں. ان کا 1 پوائنٹ ایجنڈا ہے عمران خان کا کہ مجھے کسی صورت میں NRO مل جائے. میں تو کسی کی بھی گرفتاری کے حق میں نہیں ہوں اور یہ چیزیں غیر جمہوری عمل ہیں. السلام علیکم ناظرین، اختلاف نوٹ میں خوش آمدید اور میں ہوں آپ کے ساتھ مہرین فاطمہ. تو پروگرام میں ہم بات کریں گے سانحہ 9 مئی کے بعد تحریک انصاف کا لاہور میں پہلا جلسہ ختم ہو چکا ہے. اسلام آباد کی طرح لاہور میں بھی تحریک انصاف کا جلسہ کنفیوژن سے بھرپور رہا. لاہور انتظامیہ نے تحریک انصاف کو جلسے کی اجازت کہاں دی، کنفیوژن آخری وقت تک برقرار رہی. کبھی جولو پارک تو کبھی کہنا مویشی منڈی کا نام سامنے آتا رہا. آخرکار تحریک انصاف کو 43 شرائط کے ساتھ کہنا مویشی منڈی میں جلسہ کرنے کی اجازت دی گئی. ایک شرط وزیر اعلیٰ خیبر پختونخوا علی امین گنڈاپور کی جانب سے 8 سپتمبر کے جلسے میں کہے الفاظ پر معافی مانگنا بھی شامل تھا. DIG آپریشنز کے مطابق شرکا کی سیکیورٹی کے لیے 12,000 سے زائد پولیس اہلکار تعینات کیے گئے. تحریک انصاف کی قیادت مقررہ وقت میں جلسہ ختم نہیں کر سکی. علی امین گنڈاپور سمیت اعلیٰ قیادت لاہور جلسہ گاہ نہ پہنچ سکی. پنجاب حکومت نے تحریک انصاف کے جلسے کو فلاپ قرار دے دیا ہے اور جبکہ ناظرین جلسے کا وقت ختم ہو چکا ہے. 6 بجے کا وقت دیا گیا تھا پاکستان تحریک انصاف کو اور اس وقت کیا مناظر ہیں جلسہ گاہ میں اور کیا تازہ ترین صورتحال ہے، اسی پر ہم مزید تفصیلات جو ہے ڈیٹیلز لے لیتے ہیں. نمائندہ دنیا نیوز زاہد عابد ہمارے ساتھ موجود ہیں جلسہ گاہ میں. زاہد عابد بتائیے گا اس وقت کیا مناظر آپ وہاں پر دیکھ رہے ہیں؟ یہ بھی کہا جا رہا ہے کہ پولیس کی جانب سے جلسہ گاہ کا کنٹرول سنبھال لیا گیا ہے. کیا واقعی لوگ واپس جانا شروع ہو گئے ہیں؟ جی بالکل، PTI کا آج ایک کامیاب کا پاور شو کہا جا سکتا ہے کہ لاہور میں اس نے کیا ہے اور کانا منڈی جو ان کو جگہ دی گئی تھی وہاں پر یہ جلسہ ہوا. لیکن اس کے لیے جو سب سے اہم پوائنٹ تھا وہ یہ تھا کہ 3 بجے سے 6 بجے کے وقت پر انتظامیہ اور PTI لیڈرشپ دونوں نے اتفاق کیا تھا کہ اس 3 گھنٹے میں جلسہ ختم کر دیا جائے گا اور اس 3 گھنٹے میں جلسہ پرامن طور پہ جاری رہا اور جتنی جگہ دی گئی تھی جو جلسہ گاہ تھی وہ کارکنوں سے بھری رہی. اور اس کے ساتھ ساتھ جو چیئرز لگی تھیں وہ بھی تقریباً کہا جاتا ہے کہ 8 سے 10 ہزار چیئرز تھی، ان پر بھی لوگ رہے اور اطراف میں بھی لوگ موجود رہے. تاہم جیسے ہی تقریباً 3 بجے تو سینٹر فیصل جاوید جو کہ اہم ان کے رہنما ہیں اور ہمیشہ اسٹیج سیکرٹری کے فرائض انجام دیتے ہیں PTI کے بڑے جلسوں کے، انہوں نے اسٹیج کا کنٹرول سنبھالا اور 3 بجے سے انہوں نے اسٹیج پر بتدریج جلسے کو آگے بڑھانا شروع کر دیا، جس کے ساتھ ساتھ مختلف جو قائدین ہیں وہ تقاریر کرتے رہے، ان کی جانب سے خطابات ہوتے رہے، مختلف اعلانات ہوتے رہے. اور جیسا ہی تقریباً 5:55 ہوئے تو اس کے ساتھ ہی فیصل جاوید یہ کہتے ہوئے کہ اب مزید 3 لوگ رہ گئے ہیں جو کہ تقریر کریں گے اور اس کے بعد وہ خود سٹیج سے ایک سائڈ پر ہو گئے اور آخری تقریر چیئرمین بیرسٹر گوہر علی نے کی. لیکن جیسے ہی 5:59 ہوئے تو ساؤنڈ سسٹم جو لگایا گیا تھا اس کے DJ کی جانب سے یہ واضح اعلان کر دیا گیا کہ 6 بج چکے ہیں اور معاہدے کے مطابق میں اپنا ساؤنڈ سسٹم بند کر رہا ہوں. بلکہ انہوں نے ازراہ تفنن کہا کہ مجھے کون چھڑائے گا اگر میں پکڑا گیا. اس کے ساتھ ہی تمام جو لائٹس صرف سٹیج کی لائٹس آن تھیں اور 6 بجے کے بعد کے جلسے کا جو کہا جا رہا تھا اس کے لیے PTI کی جانب سے کوئی لائٹس کا بھی انتظام نہیں کیا گیا تھا. سٹیج پر صرف لائٹس لگائی گئی تھیں، وہ بھی 5:59 یعنی 6 بجے ٹھیک سٹیج لائٹس آف کر دی گئی. صاحب یہ بتائیے کہ اب وہاں پر کیا سچویشن ہے؟ اب وہاں پر کیا سچویشن ہے؟ جو افراد تھے وہ جا چکے ہیں، سٹیج خالی ہو چکا ہے؟ جی بالکل، اس وقت تقریباً 1 گھنٹہ کا وقت گزر چکا ہے جو مقررہ وقت تھا. اب جو آخری مرحلہ ہوتا ہے کہ جو کیٹرنگ والے ہوتے ہیں ان کی جانب سے کرسیاں سمیٹنے کا عمل اس وقت شروع ہو چکا ہے اور اس وقت تقریباً آدھا گھنٹہ تک جو کراؤڈ تھا وہ مسلسل بیٹھا رہا اور امید کرتا رہا کہ جلسہ دوبارہ شروع ہوگا. شاید کسی ٹیکنیکل وجہ سے ساؤنڈ سسٹم بند ہو گیا ہے، لائٹس بند ہو گئی ہیں، لیکن پھر لوگوں کو احساس ہونا شروع ہو گیا کہ چونکہ قیادت بھی جا چکی ہے تو جس کے بعد لوگ جانا شروع ہو چکے ہیں. اس وقت اگر ہم دیکھتے ہیں تو تقریباً
जो पंडाल है वो खाली हो चुका है, बहुत कम लोग हैं जो कि यहाँ पर इस वक्त मौजूद हैं। चेयर्स उठाने वाले यहाँ पर आ चुके हैं, वो अपनी चेयर्स उठा रहे हैं। और जाहिद साहब आपने पूरे जलसे में कोई ऐसी चीज, जाहिद साहब आपने पूरे जलसे में कोई ऐसी चीज नोट की हो कि पूरे जलसे का मकसद क्या था? क्या सिर्फ एक स्ट्रीट पावर दिखाना था, या कोई एक ऐलान उन्होंने उनके जानिब से किया गया, या अपने कारकुन को कोई मैसेज कन्वे किया गया कि हमने कोई मुस्बत रास्ता लेना है, कोई रास्ता, कोई ऐसा बयान किसी क़यादत की तरफ से? जी बिल्कुल, एक तो जैसे ही जलसा शुरू हुआ तो ये एहसास होना शुरू हो गया था कि ये बाकायदा एक तयशुदा मूव थी इंतज़ामिया के दरमियान और पीटीआई क़यादत के दरमियान, क्योंकि जिस तरह जो खताबात करवाए जा रहे थे मुख्तलिफ लीडरान की जानब से, वो सिर्फ चंद मिनट का खिताब होता था, 2 से 3 मिनट का खिताब, और उसके बाद अगला चंद मिनट का खिताब होता था। ठीक है, बहुत शुक्रिया जाहिद आबिद आपके वक्त का। हसन साहब आपकी तरफ आऊंगी। ने वो फुटेज भी देखी होगी जिसमें अली अमीन गंडापुर तो अभी तक पहुंच नहीं सके हैं। इस्लामाबाद में भी हमने देखा कि वो वक्त पर नहीं पहुंच पाए। लाहौर में भी यही सूरत हाल हमने देखी, जिस तरह से उन्होंने गैर जिम्मेदारी का ये मुजाहरा किया, और ख़ास तौर पर काला शाह काकू पहुंचकर उन्होंने गाड़ियों पे जिस तरह से हम देख रहे हैं वो गाड़ी के शीशे तोड़ रहे हैं, जिस तरह वो गुस्से का इजहार कर रहे हैं। क्या आपको लगता है कि ऐसे रवैयों के साथ जलसे किए जाते? देखिए, अज़मा बुखारी साहिबा ने आज प्रेस कॉन्फ्रेंस की, उसमें उन्होंने ये 2 बातें कही और मैं बड़ा हैरान था कि इनके पास मालूमात कहाँ से आ रही हैं। उस वक्त ये बात कर रही थी कि अली अमीन गंडापुर जो पंजाब में जलसे के लिए आ रहे हैं, उनके साथ काफले में डंडे और दीगर असला मौजूद है। और हमने देखा, मैं इंतजार करता रहा, लेकिन जब काला शाह काकू के करीब, अब ये वीडियो आप देखिए कि वजीर आला के ओहदे पर फाइज एक ऐसा शख्स जो कि अली अमीन गंडापुर, वो वहां पर आने के बाद एक लिमिट क्रॉस कर जाते हैं और फिर उनको देख देख ऑटोमेटिकली उनके कारकुन भी वो पोजीशन इख्तियार करेंगे। उन्होंने आने के बाद जब वहां पर देखा कोई कंटेनर खड़ा था, बेशक वो साइड पर था, कोई रास्ते उस वक्त तक बंद नहीं किए गए थे, उन्होंने अपने सरकारी एहलकार से वो राइफल ली और उसके बट से जो है वो उनके शीशे तोड़ते रहे। तो ये जो रवैये हैं, इसी पर तो हम बात करते हैं कि पाकिस्तान तहरीक इंसाफ को एक गैर मामूली सिचुएशन में पंजाब हुकूमत ने जलसा करने की इजाजत दी। आप अपनी एक स्ट्रीट पावर वहां पे उसका इजहार कर रहे थे अपने साना 9 मई के बाद। ये पहला जलसा था कि होने जा रहा था जिसको आप एक मुस्बत अंदाज में लेके चलते, आप एक मुस्बत पैगाम देते, कारकुनान को कोई ना कोई लाइन पोजीशन देते। लेकिन हुआ क्या कि यहां पर भी अगर देखें तो मिसमैनेजमेंट हमें देखने को मिली कि रात गए, वो एक तो इंतजामिया ने उनको ताखीर की कि हम आपको इजाजत दे रहे हैं, फिर देने के बाद, और फिर दूसरा हमने देखा इन क़यादत के पास कोई मैनेजमेंट नहीं थी किसी तरीके से जलसे को कैसे कामयाब बनाना है, कैसे उन्होंने 6 बजे वक्त तक कौन सा पैगाम अपने कारकुनान को देना है। बल्कि हमने ये चीज देखी, वजीर आला खैबर पख्तूनख्वा की जानिब से वो बैरिस्टर साहब बता रहे थे कि हम उनके जो कि तीसरी शराइत रखी गई थी एनओसी में, हम उनकी शराइत नहीं मानते। फिर दूसरा हमने चंद ही मिनट बाद देखा कि ये वीडियो सामने आई कि अली जो है अली अमीन गंडापुर वो किस तरीके से यहाँ पर जो ये कहा जा सकता है कि वो अपने कंट्रोल से बाहर होते हुए एक ऐसा मुजाहरा कर रहे हैं कि ये बताना चाह रहे हैं कि वो हर तरह के वो गैर कानूनी गैर अखलाकी इकदाम कर सकते हैं। वो किस तरीके से, क्या इनको ये जेब देता है कि ऐसे मनसब पे बैठे शख्स को यही चीज सवाल उठाते हैं? अगर आप एक मुस्बत पैगाम जो मिच्योर जिसे हम कहते हैं सियासी क़यादत का होना जरूरी है, वो अगर हो तो शायद वो ऐसी हरकतें ना करे, वो एक मुस्बत रोल प्ले करे। हाँ, ये कहना कि यहाँ पर जो जलसा था उसकी तरफ मैं कर रहा हूं, तो मैं ये समझता हूं कि पाकिस्तान तहरीक इंसाफ का एक मुस्बत और एक अच्छा जलसा था। अब इसको लॉन्ग टर्म आगे कैसे लेके चलना था, यहां पर वो मिसमैनेजमेंट होती दिखाई दी है। इनको चाहिए था कि जिस तरीके से जो चंद शराइत जिस पर अमल दरामद नहीं हो सकता था, बल्कि ये जो इंतजामिया ने जो एनओसी जारी किया, ये मैं समझता हूं कि ये इंतजामी नहीं बल्कि एक सियासी एनओसी था। हुकूमत तो कह रही है कि कोई रुकावटें जो है वो खड़ी नहीं की गई हैं। देखिए, पूरे लाहौर में मैंने विजिट किया है, कहीं पर रुकावटें ऐसा नहीं था कि जिससे आपके के रास्ते बंद कर दिए जाते। हाँ, उस वक्त रास्ते बंद करना शुरू किए जब जलसे का जो है इख्तिताम पजीर हो चुका था। उस वक्त हमने देखा काला शाह काकू के बाद वहां पर अगर आप चले जाएं, ठोकर चले जाएं, शादरा चले जाएं और दीगर फिरोजपुर रोड पे, उस वक्त उन्होंने जो है वो एंट्री रास्ते बंद किए कि अब आप जो है वो काफले जलसे में शरीक नहीं हो सकते। उसके बाद मैंने देखा फील्ड में कि कई जगहों पर रास्ते कंटेनर लगा के बंद कर दिए गए थे क्योंकि वो एक टाइम खत्म हो गया था। उसके बाद अमन अमान की सूरत हुकूमत की जिम्मेदारी थी। वो बात दुरुस्त है कि उससे पहले कहीं पर रुकावटें खड़ी होती मैंने नहीं देखी। कई जगह मकामात मुकम्मल तौर पर खाली था, रुकावटें नहीं देखी। बिल्कुल हसन साहब आपकी तरफ आऊंगी। जिस तरह से हसन साहब भी ये बता रहे हैं, और पहले हमने देखा कि पाकिस्तान तहरीक इंसाफ पहले इंतजामिया के पास जाती है, फिर लाहौर हाई कोर्ट जाती है, फिर इंतजामिया के पास जाती है, बड़ी मुश्किल से उन्हें
जो है आप कह लें कि मेहनतें तरले करने के बाद अगर एनओसी मिल ही जाता है और उसके बाद आप देखते फिर वो एक तरफ पाकिस्तान तहरीक इंसाफ जमहूरियत की बात करती है, तो क्या जमहूरियत में इस तरह के जमहूरी रवैये होने चाहिए? किस तरह के? आपको उनके कौन से गैर जमहूरी रवैये पे एतराज़ है, ज़रा ताकि मैं समझ सकूं और आपके सवाल का जवाब दे सकूं। आप देख रहे हैं ना फुटेज में, जिस तरह से अली अमीन गंडापुर जिस तरह से गाड़ी के शीशे तोड़ रहे हैं, आपने ये देखा है खुद? आपने वो चीज़ें भी देखी हैं जहाँ पे कंटेनर्स लगे हुए थे। क्या जमहूरियत के अंदर ये स्टैंडर्ड्स होने चाहिए किसी प्रोटेस्ट के लिए? बिल्कुल। भाई, आप हसन साहब तो देखिए, बता रहे हैं ना हम कंटेनर्स कहीं पे भी खड़े नहीं है। हसन साहब की बात सुनी आपने? जी, मैं तो बल्कि हसन साहब ने जो जिस तरह बताया, ये जितनी पाकिस्तान के सोशल मीडिया के ऊपर, डिजिटल मीडिया के ऊपर तूलो अर्ज में जितनी कंटेनर्स की तस्वीरें हैं वो किसी और दिन की होंगी। हसन साहब बिल्कुल दुरुस्त बता रहे हैं और मुझे यकीन है कि पाकिस्तान के अंदर बाकी तमाम लोग जो कंटेनर्स की बात कर रहे हैं वो झूठ बोल रहे हैं। साइड पे खड़े होना और रास्ते बंद करना, ये डिफरेंट था। ये उस देखे साइड पर खड़े हो सकते हैं, हसन साहब, मैंने साइड पर खड़े हुए देखे, खड़े लेकिन होने रोड या पर आके रास्ते बंद के ऊपर खड़े होने, ये जमहूरी रिवायात में होता है। आप चले मुझे ये बता दें कि आप मुझे बताएं कि मलेशिया में, मेक्सिको में, भारत में किसी ने किसी दुनिया की जमहूरी मुल्क के अंदर एक कुछ लोगों ने प्रोटेस्ट करनी हो तो उनके दोनों साइडों के ऊपर कंटेनर्स लगा दिए जाते हैं। चलें आपकी बात मान लेते हैं, आगे से नहीं रोका गया था। भाई आप देखिए, हम देखिए बड़ी अजीब सी बात कर रहे हैं। पाकिस्तान के अंदर ना वो कहानी है, वो दो मेंढकों की, कि एक एक्सपेरिमेंट है, असल एक्सपेरिमेंट है। अगर लोग इसको जाके इंटरनेट पे देख सकते हैं, इसके बारे में पढ़ सकते हैं कि दो मेंढकों को पानी, उबलते हुए पानी के अंदर डालना था। एक मेंढक को पानी उबल रहा था तो उसके अंदर फेंका, उसने देखा पानी उबल रहा है, उसको फील हुआ, उसने फौरन बाहर जंप लगाई और वो बच गया। दूसरा मेंढक पानी के अंदर डाला गया और फौरन पानी नहीं उबाला, बल्कि हल्की आंच पे थोड़ी थोड़ी डिग्री करके पानी को गर्म करना शुरू किया गया। वो मेंढक आहिस्ता आहिस्ता यूज टू होता रहा कि नहीं ये तो इतना गर्म नहीं है, ये तो इतना गर्म नहीं है। पानी उबलना शुरू हो गया, मेंढक मर गया और उसने कभी बाहर छलांग नहीं लगाई। ये एक्सपेरिमेंट है, द टू फ्रॉग्स एक्सपेरिमेंट। पाकिस्तान के अंदर हम बात जमहूरियत की कर रहे हैं, हम बात ये कर रहे हैं कि हम जमहूर हैं। अगर किसी भी दुनिया के अंदर आखिरी 12 घंटे तक अदालत के हुक्म के बावजूद एक ज़िलाई इंतज़ामिया कोई जगह नहीं मुख्तस कर सकी, अगर 6 घंटे पहले तक कंटेनर सड़कों के ऊपर पड़े हुए थे, अगर उससे पहले लोगों को उठाया जा रहा था, 24 के करीब मेरा ख्याल है नंबर है, जो कि कुछ वर्कर्स को उठाया गया कल और आज की रात के दरमियान में, तो ये वो उसी मेंढक की कहानी है जो ये कह रहा है कि नहीं थोड़ी थोड़ी आग लग रही है, थोड़ा थोड़ा टेम्परेचर बढ़ रहा है, लेकिन कोई बात नहीं, देखें सड़क के बिल्कुल दरमियान में तो कंटेनर नहीं था ना, वो थोड़ा सा साइड पे था, मोटरसाइकिल तो गुजर सकती थी, अगर गाड़ी नहीं भी गुजर सकती थी। तो ये जमहूरियत है, इस तरह चलती है जमहूरियत, इस तरह आर्टिकल 17 का राइट टू प्रोटेस्ट जो है वो पूरा होता है। देखिए किसी की भी हुकूमत हो, हम ये पीटीआई के लिए बात नहीं कर रहे। जब मरियम नवाज साहिबा पाकिस्तान के तूलो अर्ज के अंदर जलसे कर रही थीं, वो गिलगित बल्तिस्तान से लेके लाहौर तक रियासत के, अदालत के, जजेस के नाम लेके तकरीरें कर रही थीं, तो हम ये बात कर रहे थे इस प्लेटफॉर्म से कि उनका हक है जमहूरियत के अंदर ये करना, उनका भी हक है, उनकी पार्टी का भी हक है कि वो आइन की हुदूद में रहते हुए जो मर्जी बात करें, जहां मर्जी इकट्ठे हों, और जो लोग भी उनको इंटरप्ट कर रहे हैं वो गलत कर रहे हैं। हम ये बात करते रहे। जब बिलावल साहब ने महंगाई की कांपे टांगने वाली प्रोटेस्ट की, तो ये नहीं कहा गया कि वो कंटेनर तो थोड़ा सा साइड पे था, अगर मोटरसाइकिल पे होते तो निकल जाते। तो देखें ये तो जमहूरियत की रिवायात देखें पूरी की गई, कंटेनर साइड पे था, वो ऊपर था, एक आंख बंद करके देखें तो वो रास्ता खुला था। इस तरह की बातें नहीं की गई, रास्ते खुले थे, वो कराची से चले, सखर से चले, इस्लामाबाद तक आ गए। तो आप जमहूरियत में लोगों को बात करने दें, इकट्ठे होने दें, इससे क्या होगा? देखिए एक शेर आया वाली भी कहानी है कि पता नहीं क्या हो जाएगा अगर एक सियासी पार्टी निकल के कहीं पे इकट्ठी हो जाएगी, तो पता नहीं इस हुकूमत की फसीलें हिलनी शुरू हो जाएंगी। भाई आप करने दें, आप देखें तो सही, हो सकता है अगर आप
लोगों को फैसिलिटेट करें, उनका जमहूरी हक पूरा करने दें, अपनी रिस्पॉन्सिबिलिटी पूरी करें, तो फिर आप ये कह सकते हैं कि भाई दूसरी साइड भी अपनी रिस्पॉन्सिबिलिटी पूरी करे, उसने ये तकरीर क्यों की, वो तकरीर क्यों की। जब आप 12 घंटे पहले तक डिप्टी कमिश्नर के दफ्तर के अंदर जगह चेंज कर रहे हैं और कंटेनर्स की डैमेजेस दे रहे हैं, तो इसको बहुत सारी चीज़ें कहा जा सकता है, इसको फ्री हैंड इन डेमोक्रेसी नहीं कहा जा सकता। जी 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 बिल्कुल। साहब, एसओपीज को भी तो फॉलो करना ज़रूरी है, बिल्कुल। आदिल साहब, आपकी तरफ आऊंगी। जिस तरह से साहब भी ये बात कर रहे हैं, हसन साहब भी ये बात कर रहे हैं, देखिए पाकिस्तान एसओपीज के ऊपर मैं 1 सेकंड की बात करता चलूं, 1 सेकंड के एसओपीज के अंदर बात करता चलूं। पाकिस्तान के अंदर जब सिर्फ ये सिक्योरिटी के एसओपीज नहीं, सिक्योरिटी के एसओपीज तो मौजूद थे, सिर्फ आइन के एसओपीज नहीं, आइन के एसओपीज भी मौजूद थे, जब इसके ऊपर कोविड के एसओपीज भी लगे हुए थे कि 2 शख्स आपस में इकट्ठे खड़े नहीं हो सकते, उस वक्त ये पीडीएम की जमातें कहती थीं कि भाड़ में गए एसओपीज, ये हमें सिर्फ डराने के लिए हैं, हम जलसा करेंगे, और हुकूमत में प्रेशर क्रिएट करते थे कि कोविड के दरमियान भी एसओपीज को डिसरिगार्ड करके हमें जलसा करने दें। आज ये कहना कि एसओपीज फॉलो करके 4 बंदे इकट्ठे नहीं हो सकते, ये तो थोड़ी ज्यादती है। बिल्कुल साहब, यही मसला है। जब ऑपोजिशन में होते हैं तो फिर यही तमाम चीजें सामने आती हैं। अब चाहे हुकूमत में ना भी हो, ऑपोजिशन को यही चीजें याद आती हैं। आदिल साहब, आपकी तरफ आऊंगी मैं। पाकिस्तान तहरीक इंसाफ ने लाहौर में भी जलसा कर लिया, इस्लामाबाद में भी जलसा कर लिया, क्या मकासद हासिल किए हैं सिर्फ गिरफ्तारियों के अलावा? देखिए, उन्होंने जो दावा किया था वो तो सच कर दिखाया। वो तो आगे लाहौर उन्होंने गैदरिंग कर ली और उनका इम्पैक्ट उन्होंने शायद इतना क्रिएट किया नहीं किया। हुकूमती वुज़रा ने जो आज दिन भर बैठ के प्रेस कॉन्फ्रेंसेस में ये कहा ना कि 500 बंदा या 1000 बंदा है, उसके बाद फिर जाहिर है लोग जो है वो शायद वेरीफाई करने के लिए जब सोशल मीडिया, डिजिटल मीडिया, टीवी स्क्रीनों पर जब खुद देखते हैं, तो मेरा ख्याल है इसमें हुकूमत को भी क्रेडिट देना चाहिए कि उन्होंने भी पाकिस्तान तहरीक इंसाफ को बड़ा फ़ायदा पहुंचाया। लेकिन जहां तक जमहूरी रवैयों की बात हो रही है, देखें पाकिस्तान पाकिस्तान तहरीक इंसाफ को भी जमहूरी रवैयों के हवाले से अपनी अदाओं पे गौर करना होगा। उसकी रीज़न ये है कि आपने पिछले जलसे में जो इदारों को जिस तरह टारगेट किया और जो गैर ज़रूरी अली अमीन गंडापुर साहब ने जिस तरीके से बाद में फिर सहाफ़ियों के हवाले से बाद में माफ़ियाँ भी मांगी, इसका क्या फ़ायदा हुआ? यही काम ये करते चले आ रहे हैं और अपने लिए मसाइल पैदा कर रहे हैं। आपको क्या ज़रूरत, जब आप जलसों में खड़े हो के इदारों को ललकारेंगे, रियासत मुखालिफ बयानिए बनाने शुरू कर देंगे, तो आप क्या ये समझते हैं कि आपको फैसिलिटेट किया जाएगा? फिर वो इंतजामिया इसी तरह ही करेगी। फिर कंटेनर कभी सड़क के दरमियान में लग जाएगा, कभी साइड पे लग जाएगा, कभी 10,000 की नफरी लग जाएगी। तो ये लोग असल में खान साहब के लिए मसाइल पैदा कर रहे हैं और खान साहब की अब ये अपनी ये जो नौकरी पक्की करने के लिए ना ये फिर क्रीज से निकल के खेलते हैं। उससे क्या होता है, अल्टीमेटली क्या फायदा हो रहा है? पाकिस्तान तहरीक इंसाफ एक के बाद एक मसले में फंसती चली जा रही है, केसेस खत्म होने का नाम नहीं ले रहे। एक के बाद एक नया केस, अब जो खान साहब पर नया केस बना जिसमें उनका ट्विटर हैंडल यूज हो रहा है और वो उसको ऑन भी कर रहे हैं, उसके बाद उन पे केस नहीं बनेगा तो क्या होगा? और उनके अपने ऑफिशियल ट्विटर हैंडल से, यानी दुनिया देख रही है ना, अगर दुनिया ये देख रही है तो दुनिया वो भी देख रही है कि एक बंदा जेल के अंदर है और उनका ट्विटर हैंडल यूज हो रहा है और रियासत के खिलाफ यूज हो रहा है। आप उसमें पाक फौज की जो क्यादत है उस पर इल्जाम लगा रहे हैं। इस तरह मामलात नहीं चल सकते। फिर आपके जिस तरह से तर्जुमान जो हैं उनकी रोजाना जो चीजें सामने आ रही हैं कि किस तरह पाकिस्तान मुखालिफ जो है वो बयानिया बनाया जाता था, तो आप ये सब कुछ करने के बाद आप तवक्को ये करें कि इंतजामिया और हुकूमत वो आपके साथ जमहूरी रवैये अपनाए, तो ऐसा नहीं हो सकता। इनको भी अपनी अदाओं पे गौर करना होगा। ठीक है, आपके लिए लोग निकलते हैं, लोग निकले भी, आप एक बड़ी मकबूल जमात हैं, लेकिन वो मैं हमेशा ये कहता हूं कि उस मकबूलियत का क्या फायदा कि आप इक्तदार के ऐवान में नहीं पहुंच सके। अगर इसी तरह ही करते रहेंगे तो नहीं पहुंच सकेंगे। आप केपी में आपने हुकूमत बना ली, लेकिन आपने अल्टीमेटली 4-5 साल बाद जाके अवाम में जाके ये बताना तो है ना कि आपने डिलीवर क्या किया। आप सिर्फ अपनी नौकरी पक्की करने के लिए सिर्फ बढ़के मारते रहें और कोई प्रोडक्टिव काम ना करें। आज देखें ना, आज केपी के लोग अगर लाहौर में आए तो लाहौर में आके उन्होंने यहां पर आके डेवलपमेंट तो देखी होगी, यहां पर इक़दामात देखे होंगे, तो वो यकीनन जाकर ये सवाल तो करेंगे ना अपनी केपी की क़यादत के हवाले से कि भाई हमें अल्टीमेटली आपने डिलीवर भी करना है। तो ये चीजें जो है, आप जिस तरह के मामलात जो है वो जलसों में आकर जो आपकी जो स्ट्रेटेजी है, आप अपने सोशल मीडिया पर
ان چیزوں سے باز نہیں آ رہے, کچھ عرصے کے لیے آپ باز آتے ہیں, اس کے بعد پھر وہی چیزیں, تو آپ کی مشکلات تو ختم نہیں ہو رہی. تو یہ سب آپ کس لیے کر رہے ہیں؟ یہ انقلاب کوئی نہیں آنا. یہ جو کچھ لوگ سمجھتے ہیں کہ اس طرح سے انقلاب آ جانا ہے, آپ یہ انقلاب نہیں آنا, بلکہ آپ اپنے لیے مسائل پیدا کر رہے ہیں. آپ کو اپنے پارلیمانی جنگ لڑنی ہے, آپ کو اپنی قانونی جنگ لڑنی ہے, آپ نے اپنا جمہوری جنگ بھی جو لڑنی ہے اس کا ایک طریقہ ہے, اس کا ایک دائرہ کار ہے. یہ جتنے بھی لوگ اس وقت پی ٹی آئی کو لے کے چل رہے ہیں, یہ صرف ایک ڈرامے بازی کے علاوہ کچھ نہیں ہے. ان کے فالورز یقیناً ان سے پیار کرنے والے وہاں پر پہنچے بھی ہیں, بڑی تعداد بھی. ہم یہ نہیں کہہ رہے کہ ان کی تعداد نہیں ہے, بڑی تعداد ہے. حکومت اس پہ یقیناً انتظامیہ اس پہ پریشان بھی ہے, لیکن آپ جو کچھ کر رہے ہیں اس میں آپ کے لیے تباہی کے علاوہ کچھ نہیں ہے. بالکل, رویوں میں جو ہے فلیکسیبلٹی بہت ضروری ہے. ایک چیز ایڈ کر دوں بس میں, وہ صرف ایک تو مہربانی عدیل ورائی صاحب نے تسلیم کیا کہ تحریک انصاف ایک بڑی تعداد کے ساتھ جلسہ کرنے میں کامیاب ہوئی ہے. پہلے تو یہ مانتے نہیں تھے. دوسرا یہ ایس او پیز کی بات ہو رہی تھی. دیکھیں ایس او پیز, یہ بات یہ کہنا کہ یہ بالکل ایک انتظامی ایس او پیز تھا, بلکہ آپ اس کو سیاسی ایس او پیز ضرور کہہ سکتے ہیں, جس طرح اسلام آباد میں کیا, یہاں پر کیا, اور اس کے ساتھ چاہے وہ تیسرا جو پوائنٹس رکھا گیا کہ علی امین گنڈا پور معافی مانگے. کیسے ڈپٹی کمیشن یہ کہہ سکتا ہے کہ علی امین گنڈا پور آ کے معافی مانگے؟ نمبر ایک, اگر سیاسی ایس او پیز کے تحت مشروط اجازت کے ساتھ این او سی کا اجرا کیا گیا تو اس کے ساتھ پاکستان تحریک انصاف کے عہدیداروں نے قیادت مقامی منتظمین کی جانب سے باقاعدہ اوتھ ٹیکنگ جمع کروائی کہ ہم اس پر منوعن عمل درآمد کریں گے. وہ پھر نہ کرواتے, جس طرح بھی یہ صاحب فرما رہے تھے کہ نہیں ایس او پیز کیسے. آپ نے بالکل درست کہا کہ اپوزیشن میں جب ہوتے ہیں ایس او پیز پر عمل درآمد کرنا ہر صورت ضروری ہوتا ہے. حکومت میں کہیں نہ کہیں وہ گنجائش خود نکال لیتے ہیں, ان کے لیے سختی اپوزیشن پر زیادہ ہوتی ہے. تیسرا بہت اہم پوائنٹ یہ ہے کہ اگر حکومتی وزراء کی آج بے شمار پریس کانفرنس ہوئی, ایسا بنچال برپا کر دیا کہ پتہ نہیں یہ کون سی سیاسی جماعت ہے جو کہ مقبولیت لے کے بیٹھی ہے. اگر آپ کے پاس قبولیت ہے اور آپ مقبولیت ان کے ساتھ ٹکرانا چاہتے ہیں تو ایک تجویز ہے, چھوڑیے آپ ان کے ساتھ کا مقابلہ کر رہے ہیں, آپ ایک جلسے کا اعلان کیجئے, تمام صوبائی وفاقی وزراء جو ہیں وہ اعلان کریں. مسلم لیگ نون کے جو قائدین ہیں, جو سربراہان ہیں, جو پیر و مرشد ہیں, وہ تو باہر بیٹھے ہیں, وہ لائیں وہ اجلاس, وہ جلسے سے خطاب فرمائیں, پتہ لگ جائے گا ان کے ساتھ کتنی حسن صاحب اچھا مشورہ آپ کا. چلیں, پاکستان تحریک انصاف نے تو آج جلسہ کر لی, کے ساتھ ساتھ جو ہے 26ویں آئینی ترمیم کی بات ہو رہی ہے, اور یہ آئینی ترمیم کتنی ضروری ہے اسی پر ہم بات کریں گے, لیکن چھوٹی سی بریک کے بعد. ویلکم بیک ناظرین, اور بات کریں گے وفاقی حکومت کی جانب سے 26ویں آئینی ترمیمی پیکج اس وقت زیر بحث ہے, جس کے لیے یہ جاننا ضروری ہے کہ اعلیٰ عدلیہ اور عوامی مفاد کے تناظر میں اس آئینی ترمیمی پیکج کی اہمیت کیا ہے. مجوزہ 26ویں آئینی ترمیم کا مقصد یہ ہے کہ پاکستان میں انصاف کے نظام کو بہتر بنانے اور جمہوری اقدار کو مضبوط کرنے کا موقع فراہم کرے. مجوزہ آئینی ترمیم میں آئین کے آرٹیکل 63A میں بھی ترمیم کی تجویز دی گئی ہے, جس کے مطابق پارلیمانی پارٹی کی ہدایات کے خلاف کسی بھی قانون سازی یا بل پر ووٹ دینے والے رکن پارلیمان کا ووٹ گنتی میں شمار کیا جائے گا. یہ ترمیم پارلیمان کی بالادستی کے لیے کی جا رہی ہے. اسی طرح آئینی پیکج میں بلوچستان اسمبلی کی نشستوں کو 65 سے بڑھا کر 81 کیا جا رہا ہے, وہ بھی ایک اچھی بات ہے. وہ عناصر جو اس فرسودہ اور نکارہ جوڈیشل سسٹم سے مسلسل مستفید ہوتے رہے, اب وہی لوگ ان مفاد عامہ میں کی جانے والی ترامیم کی راہ میں رکاوٹ ہیں. اور اسی پر ہم مزید بات کر لیتے ہیں. ماہر قانون حافظ احسان صاحب بھی ہمارے ساتھ موجود ہیں. حافظ صاحب, بہت شکریہ آپ کے وقت کا. حافظ صاحب, جس طرح سے 26ویں آئینی ترمیم کی بات ہو رہی ہے, آپ کیا دیکھتے ہیں کہ 26ویں آئینی ترمیم عوامی اور عدالتی نظام میں بہتری کے لیے کتنی ضروری ہے؟ مہرین, بسم اللہ الرحمن الرحیم, اور آپ کے جو دوست بیٹھے ہوئے ہیں ان کو بھی میرا سلام. جو ہے 3 چیزیں مہرین بڑی واضح ہیں اس سارے پروسیس کے اندر. اگر آپ دیکھیں, ایک تو یہ ہے کہ ہمیشہ سے جب بھی کوئی پارلیمنٹ اپنی امینڈمنٹ کرنے لگتی ہے تو ہم اس کی پارلیمنٹ کی لیجسٹیمیسی پہ کوشچن اٹھاتے ہیں, چاہے وہ 1973 کی پارلیمنٹ ہے اور چاہے 2024 کی پارلیمنٹ ہے. تو مطلب یہ ہے کہ ہمارا پولیٹیکل کانڈکٹ جو ہے وہ ہمیشہ سے اسی طرح کنسسٹنٹ رہا ہے کہ ہم نے پارلیمنٹ کے خلاف بھی بات کرنی ہے اور پارلیمنٹ کی سپرامیسی کو تسلیم بھی نہیں کرنا اور پارلیمنٹ کو میلا فائڈے ایٹریبیوٹ کرنا ہے. دوسرا اس چیز کے اندر یہ ہے کہ جب سے کانسٹیٹیوشن بنا ہے آج تک 25 آئینی ترامیم جو ہیں وہ ہو چکی ہیں, اور آج تک کبھی بھی پاکستان کی سپریم کورٹ یا ہائی کورٹ نے کسی بھی کانسٹیٹیوشنل امینڈمنٹ کو الٹرا وائریز آف دی کانسٹیٹیوشن نہیں کہا.
تیسرا اس چیز کے اندر ہے کہ کیا پاکستان کی پارلیمنٹ کے پاس یہ پار ہے، کانسٹیٹیوشن دیتا ہے کہ وہ پاکستان کے آئین کو ترامیم کر لے، اور اس کے اندر صرف دو ہی قدغن ہے. ایک آرٹیکل 227 کے نیچے کی قدغن ہے جو 239 کے ساتھ ہے، اور دوسرا یہ ہے کہ اگر آپ نے کسی پروونشل کے صوبے کی آپ نے ٹیریٹوریل ایریا کو بدلنا ہے تو اس اسمبلی کی آپ کو ریزولوشن جو ہے وہ 2/3 جو ہے وہ چاہیے، تب آپ 239 کے نیچے کارروائی کر سکتے ہیں. باقی اس کے علاوہ پاکستان کی پارلیمنٹ کے اوپر کسی قسم کی بھی کوئی قدغن نہیں ہے. اب چوتھا اس چیز کے اندر یہ ہے کہ کیا اس وقت پاکستان کے اندر ایسی چیزیں ہیں یا ان کی ریکوائرمنٹ ہے کہ جس کی بنیاد کے اوپر آپ پاکستان کے اندر اس جوڈیشل سسٹم کو اور سٹارٹ اب آپ کرنا چاہ رہے ہیں پاکستان کی سپریم کورٹ سے، وہ ضرورت ہے؟ تو بالکل ضرورت ہے کہ پچھلے 10-12 سال سے جس طرح پاکستان کی سپریم کورٹ نے پرفارم کیا ہے اور جس طرح ایک پولیٹیکل مائنڈ سیٹ اس کے متعلق اگینسٹ یہ فور کے اندر آیا ہے، یا جس طرح ایک پارلیمنٹ کی جو لیجسلیٹو کمپیٹنسی ہے وہ بار بار چیلنج کی گئی ہے، یا کس طرح ایک پرائم منسٹر جو ایک گورنمنٹ کے یا پھر اس کے بعد دوسری گورنمنٹ کے کس طرح انہیں آؤٹ کیا گیا اس سارے پروسیس سے، یا کس طرح پاکستان کے آئین کے اندر ریڈنگ انٹو دی کانسٹیٹیوشن یا رائٹنگ ان دی کانسٹیٹیوشن کیا گیا ہے. ایک آئینی عدالت، حافظ صاحب آپ کیا واقعی سمجھتے ہیں کہ 26ویں آئینی ترمیم ہو جانے سے اور ایک آئینی عدالت اس سے ایک مخصوص وقت میں بننے سے پاکستانیوں کو واقعی میں انصاف کی فراہمی یقینی ہو جائے گی؟ کیا یہی ایک پیرامیٹر ہے، یا اصل میں آپ کو گراس روٹ لیول پہ جا کے انصاف کی فراہمی یقینی بنانے کے لیے اقدامات کرنے چاہیے؟ آپ کو نئے صوبے بنانے چاہیے، وہاں پر نئی عدالتیں، نیا سسٹم، نئی ہائی کورٹس ہیں آبادی کے تناسب سے، رقبے کے تناسب سے. ایک آئینی عدالت بنا دینے سے، 5 ججز جو ہیں وہ بٹھا دینے سے اور ایک خاص وقت میں، کیا یہ واقعی انصاف کی فراہمی شروع ہو جائے گی پاکستان میں؟ عدیل، بات بڑی جینون ہے اس چیز کے اندر کہ پاکستان کا جو عدالتی نظام ہے، پاکستان کا جو گورننس کا نظام ہے، یا پاکستان کے جو قوانین ہیں وہ فرسودہ اور ڈس فنکشنل ہو چکے ہیں، اور نہ وہ پاکستان کے سسٹم کے اندر سرو کر رہے ہیں، نہ پاکستان کے عام آدمی کے ٹرسٹ کو جو ہے وہ بڑھا رہے ہیں، بلکہ پبلک ٹرسٹ جو ہے وہ آپ کا دن بدن چلا گیا ہے. اب آپ اس کے انڈیکس دیکھ لیں کہ دنیا کے اندر پاکستان کی جو گورننس کی انڈیکس دیکھ لیں، یا پاکستان کے اندر رول آف لاء کی انڈیکس دیکھ لیں، یا آپ کی عدالتوں کی انڈیکس دیکھ لیں، تو وہ دنیا میں 140 میں سے 130 نمبر پہ ہے. اگر آپ پاکستان کا پولیس کا نظام دیکھیں تو وہ دنیا میں 126 سے 107 نمبر پہ ہے. تو میجر سرجری کی ضرورت ہے آپ کی تینوں ایریاز کے اندر. ایڈمنسٹریٹو ریفارمز بھی چاہیے، گورننس ریفارم بھی، جوڈیشل بھی چاہیے، اور سپریم کورٹ سے لے کے پاکستان کے تھانے تک اور پاکستان کے میجسٹریٹ تک یہ میجر سرجری کی ضرورت ہے، اور ان سارے آؤٹ ڈیٹڈ لاز کو بدلنے کی ضرورت ہے. لیکن بگننگ تو آپ نے کسی نہ کسی جگہ سے کرنی ہے نا، اور وہ بگننگ گزارش ہے کہ جہاں سے آپ کا سارا حافظ صاحب، گزارش یہ ہے کہ آپ کی بات بالکل درست ہے، لیکن سوال آپ سے بصد احترام اتنا چھوٹا سا ادنا سا سوال ہے کہ یہ جو باتیں آپ کہہ رہے ہیں کہ ہمارے جوڈیشل سسٹم کو ریفارم کرنے چاہیے، ہمارے ایویڈنس سٹینڈرڈز کو ریفارم کرنا چاہیے، ہماری کوئک ڈسپوزل ہونی چاہیے، ہماری دیگر چیزیں ہونی چاہیے، ان میں سے تو کوئی چیز بھی اس کانسٹیٹیوشنل امینڈمنٹ کے اندر نہیں ہے. اس کے لیے تو کانسٹیٹیوشنل امینڈمنٹ چاہیے بھی نہیں تھی. اس کے لیے تو آپ سی پی سی چینج کریں، قانون شہادت چینج کریں، سی آر پی سی چینج کریں، پی پی سی چینج کریں جو 1860 سے چل رہی ہے. اس کے لیے تو آپ ڈسٹرکٹ کورٹس کا ریفارم کریں، آپ جورسڈکشنل ایشوز کو ریزالو کریں، آپ اسپیشل کورٹس نیچے تحریر کریں. جتنی باتیں آپ نے کی ہیں 100% درست ہیں، لیکن ان میں سے تو کوئی بات بھی اس کانسٹیٹیوشنل امینڈمنٹ میں ایڈریس نہیں ہو رہی. نہیں، لیکن اس کے اندر ایک بات میں آپ کو بتاؤں، وہ یہ ہے کہ آپ کا جو آپ کا ٹاپ کا سسٹم ہے وہ آپ کا سٹارٹ ہوتا ہے سپریم کورٹ سے، اور سپریم کورٹ جو ہے وہ آپ کی اور آپ کی پارلیمنٹ کے درمیان یا آپ کے پالیٹیشنز کے درمیان. سر پاکستان میں 10 لاکھ سے زیادہ پینڈنگ کیسز ہیں، سپریم کورٹ میں تو 5000 ہیں ٹوٹل اس میں سے. نہیں، 24 لاکھ ہے. نہیں 60,000 سپریم کورٹ میں ہیں. جی، تو اس میں سے سر 10,000 سے کم سپریم کورٹ میں ہیں. باقی کا ریفارم تو کر لیں جہاں پہ اصل مسئلہ ہے. بالکل، سیشن کورٹ ہو گئے، فیملی کورٹس میں لاکھوں کی تعداد میں ہے. تھوڑا سا مجھے مکمل کر لینے دیجیے، تھوڑا سا مجھے ایک مکمل کر، پھر آپ اس پہ چلے جائیے گا. ساتھ بات یہ ہے کہ آپ کا پاکستان کا سپریم کورٹ جو ہے جس نے ٹرکل ڈاؤن کرنا تھا اس سارے کرمنل سسٹم کو یا سول جسٹس سسٹم کو، بینگ اے ٹاپ آف دا باڈی، اس نے وہ اوور سائٹ جو ہے وہ اپنا پولیٹیکل
पॉलिटिकल प्रोसेस के अंदर या पॉलिटिकल क्वेश्चंस के अंदर या इन पॉलिटिशियंस की कंट्रोवर्सी के अंदर अपने आप को जाया कर दिया है। अब यही तो काम था लॉ एंड जस्टिस कमीशन का। जब कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट क्रिएट हो जाएगी, वो पॉलिटिकल क्वेश्चन फिर वो एड्रेस कर रही होगी, उसके अंदर भी यही मसले होंगे। सब्सटैंटिव चेंज क्या हुआ? क्या कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट पॉलिटिकल क्वेश्चंस नहीं सुनेगी? क्या आइन के अंदर लिख दिया गया है कि अब पॉलिटिकल क्वेश्चंस लिटिगेट नहीं होंगे? साथ उसके अंदर ये है, आपने फिर एक एक्सक्लूसिव काम जो है वो 184 का या पॉलिटिकल क्वेश्चंस या कॉन्स्टिट्यूशन इंटरप्रिटेशन का या इंट्रा गवर्नमेंट का वो एक तरफ कर दिया ना। देखिए पाकिस्तान का जो आम आदमी है उसका तो ये मसला नहीं है कि पार्लियामेंट के अंदर वोट ऑफ नो कॉन्फिडेंस का पहला फैसला है या बाद के अंदर आए, नैब की अमेंडमेंट्स 52 हेयरिंग्स के अंदर आए या ना आए, आर्टिकल 63 है रीडिंग इनटू द कॉन्स्टिट्यूशन आए या ना आए, आपके जो है आर्टिकल 95 के ऊपर सुप्रीम कोर्ट इतना टाइम, वो उसका मसला तो नहीं है। उसका मसला तो ये है कि भाई जो मेरे काम के मसले हैं जो डिस्ट्रिक्ट से लेके हाई कोर्ट्स में जाते हैं और हाई कोर्ट से सुप्रीम कोर्ट के अंदर जाते हैं, मुझे आप प्रायोरिटी नहीं दे रहे और आपकी प्रायोरिटी ना देने की वजह से जो है पाकिस्तान के अंदर जो है वो सिविल राइट्स या क्रिमिनल राइट्स में हाफिज साहब गुजारिश सुन लें, हाफिज साहब गुजारिश सुन लें। सवाल मैं आपसे बसद एहतराम समझना चाहता हूं, आप इसको बहुत बेहतर हम सबसे जानते हैं, आपसे समझना चाहते हैं। तो जब आपने पॉलिटिकल क्वेश्चन सुप्रीम कोर्ट से निकाल के कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट में रख दिया तो इससे सिस्टम में क्या बेहतरी आई? सुप्रीम कोर्ट भी मुकदमे सुन रही होगी, जो डिस्पोजल्स कर रही होगी अपने एग्जिस्टिंग प्रोसेस से, अपने एग्जिस्टिंग प्रोसीजर से, डिलेज भी हो रहे होंगे, और वो तमाम सियासी मुकदमात जो आप कह रहे हैं कि जिनकी वजह से अदालतों ने प्राइम मिनिस्टर को डिस्क्वालीफाई किया, वो अब सुप्रीम कोर्ट नहीं कर रही होगी, वही डिस्क्वालिफिकेशन कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट कर रही होगी। तो सिस्टम में बेहतरी क्या आई सिवाय इसके कि सुप्रीम कोर्ट के जजेस से आपने निकाल के कुछ मखसूस जजेस जो भी कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट के होंगे उनको आपने कह दिया कि सारे पॉलिटिकल फैसले आप कर लें। इससे सिस्टम के अंदर बेहतरी क्या आएगी? वही हो रहा है, पहले वो 3 जज इधर बैठे थे, अब उधर बैठ जाएंगे। इससे डिस्पोजल ऑफ जस्टिस कैसे बेहतर होगा? साथ उसके अंदर ये आएगा कि जो मोहम्मद बशीर का या मोहम्मद दीन का या शरीफ का केस जो है वो तो ये सुप्रीम कोर्ट सुनेगी ना, वो वहां पे जाके सुने मियां शहबाज शरीफ वो अभी भी सुन रही है सर, सुने मौलाना फजल अभी भी बेंचेस बैठे हैं जो सुन रहे हैं, अलहदा करें ना इन सारी चीजों से। जी नहीं सुन रहे ना, आप बताएं। तो सुप्रीम कोर्ट के अंदर ही अलहदा कर देते हैं ना सर, सुप्रीम कोर्ट के अंदर अलहदा कर देते हैं। तो नहीं आती ना एक आम आदमी के, नहीं क्यों अलहदा करें? सर आप दुरुस्त फरमा रहे हैं, सुप्रीम कोर्ट के अंदर स्पेशल बेंच कॉन्स्टिट्यूट कर देते हैं कि ये कॉन्स्टिट्यूशनल मैटर सुनेगी और बाकी सुप्रीम कोर्ट चलने दें, जैसे कि हाई कोर्ट्स के अंदर बेंचेस कॉन्स्टिट्यूटेड हैं कि ये कमर्शियल बेंच है, ये कंपनी मैटर सुनेगा, ये एनवायरमेंटल बेंच है, ये वो सुनेगा। इस तरह सुप्रीम कोर्ट के अंदर कॉन्स्टिट्यूट कर दें रूल्स के थ्रू। नहीं देखे ना कि बात यह है कि अगर आपने इसी तरह उसे ओवरबर्डन करना है और आपने अगर स्पेशल बेंच को भी बार बार रोटेट करना है और वहां पे आपने कभी सीनियर को भेजना है कभी जूनियर को भेजना है और बार बार आपसे कहा जाता है लार्जर, बताए ना कौन सा एक ऐसा है कि जिसके अंदर पॉलिटिकल पार्टीज गवर्नमेंट या दूसरे नहीं कहती कि जी लार्जर बेंच बने। अच्छा सर ये बताएं कि ये जो इस्लामाबाद हाई कोर्ट की ट्रांसफर वाली प्रोविजन है, इसमें क्या बेहतरी है जुडिशरी के लिए? इसमें क्या बेहतरी है कि एक जज को आप इस्लामाबाद से उठा के सिबी भेज देंगे? इसमें क्या बेहतरी है जुडिशल प्रोसेस के लिए? अच्छा साथ एक ये एप्रीहेंशन है। देखें आर्टिकल 200 के अंदर जो है वो किसी जगह ये नहीं लिखा हुआ कि ये इस्लामाबाद स्पेसिफिक जुरिस्डिक्शन है या हाई कोर्ट सिंध की जुरिस्डिक्शन है या लाहौर की जुरिस्डिक्शन है, जुडिशरी के लिए बेहतरी क्या है? इसमें सिस्टम बेहतर कैसे होगा? इसकी वजह से सिस्टम बेहतर कैसे होगा? देखें एक सेकंड, एक सुन लेना थोड़ा सा। आपने 200 के अंदर जो है वो आप प्रपोज अमेंडमेंट ये कर रहे हैं कि जहां पे उस जज की कॉन्सेंट जो है वो रिक्वायर्ड है, आप उस कॉन्सेंट को कन्वर्ट कर रहे हैं पाकिस्तान के हाईएस्ट जुडिशल कमीशन की तरफ। अगर पाकिस्तान का हाईएस्ट जुडिशल कमीशन देख रहा है इस चीज के अंदर है कि उस जज के कॉन्डक्ट के ऊपर, उसकी प्रोसीडिंग्स के ऊपर और उसके बाद उस सारे प्रोसेस के ऊपर, और बार बार ये चीजें उसकी जो हैं वो सुप्रीम कोर्ट के अंदर जा रही हैं और सुप्रीम कोर्ट रॉन्ग ऑब्जर्वेशन दे रही है, तो फिर मतलब ये है कि आपको वहां से निकालना चाहिए उस शख्स को, चाहे वो लाहौर के अंदर है, कराची के अंदर है। और मैं तो ये कहता हूं कि जो इसके अंदर एक प्रपोजल 209 के अंदर है वो आनी चाहिए कि जहां पे आप प्रोफेशनल मिसकॉन्डक्ट करते हैं वहां पर माजरत एक छोटी सी बात सर, माजरत छोटी सी बात जी सर, माजरत छोटी सी बात, जिस जज का कॉन्डक्ट ठीक नहीं है आप उसको इस्लामाबाद से या लाहौर से ट्रांसफर करके कहीं और क्यों भेजेंगे? उसको निकाल दें। ये तो बड़ी अजीब सी बात है कि एक बंदा है उसका कॉन्डक्ट ठीक नहीं, आप कहीं सखर चला जाए भैया, अगर उसका कॉन्डक्ट ठीक नहीं आप उसे 209 में निकाल दें। नहीं बाकी जजेस को चलने दें।
एक सेकंड साथ आप ये देखें, आप माशाल्लाह लॉयर है, कभी आप लेजिस्लेशंस को या अमेंडमेंट को मेला फाइडे पे लेके जाते हैं? कभी भी नहीं लेके जाते, ना अदालत भी नहीं लेके जाती, जितनी फैक्चुअल है। क्या 26वीं आईनी तरमीम के अंदर लिखा हुआ है कि सिर्फ आप इस्लामाबाद हाई कोर्ट के जजेस को ट्रांसफर करेंगे, या वो अमेंडमेंट अभी पास हो चुकी है, अच्छा या सर, बाकियों को कर दें, कमीशन है, आपको उसमें एतबार नहीं है, आप क्यों उसको स्पेसिफिक कर रहे हैं? मैंने तो नहीं देखा कि 26वीं आईनी तरमीम जो है वो सर किसी और हाई कोर्ट की या एग्जांपल ले लें, चले इस्लामाबाद की ना लें, अगर जज परफॉर्म नहीं कर रहा तो निकाल दें, उसको ट्रांसफर क्यों करेंगे? वो कहीं और जाके भी फिर परफॉर्म नहीं करेगा। एक जज है जो लाहौर में ठीक नहीं परफॉर्म कर रहा, वो सखर जाके कैसे परफॉर्म करेगा? अगर आपके ख्याल में वो दुरुस्त नहीं है तो 209 में उसको निकाल दें। ये कहना कि उसको ट्रांसफर कर देंगे, ये तो एक पॉलिटिकल इंटरफेरेंस लग रही है। इसीलिए ये नहीं ये नो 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 हर चीज पॉलिटिकल इंटरफेयर। आप ये देखें कि आपका जो आर्टिकल 209 था उसका स्कोप बड़ा लिमिटेड था, और वो ज्यादा से ज्यादा आपका एम्बेजलमेंट के ऊपर उसको बढ़ा दें सर 209 के स्कोप को। उसके अलावा आज तक हमने तो नहीं देखा। 209 को बढ़ा दें, ये ट्रांसफर पावर देने की क्या जरूरत है? तमाम स्टेक होल्डर्स को भी तो एतमाद में लेना होगा ना। अदलिया तो कह रही है कि वाज़ेह तकसीम की जा रही है अदलिया में। महरीन देखे बात यह है कि अभी जस्ट प्रपोजल स्टेज के अंदर है, ना असेंबली ने उसके अंदर वो गया है, ना कैबिनेट ने उसके अंदर दूसरी बात ये बताइए कि जो ये ऑर्डिनेंस पास हुआ है, इसमें ये बताइएगा कि आर्टिकल 63A में चीफ जस्टिस से पावर लेके सबको देनी है। अब अगर चीफ जस्टिस के 2 नॉमिनी होंगे प्रोसीजर में, तो फिर इससे बेहतर था कि अल जिहाद ट्रस्ट के मुताबिक वैसे ही चीफ जस्टिस को दे देते पावर। फिर ये अमेंडमेंट करने की क्या जरूरत थी सर इस कमेटी के अंदर? अच्छा देखे, अच्छा पहले मैं अदील का दे दूं, फिर मैं आपके। अदील, जो आपने 63A की बात की है वो ये है कि आर्टिकल 63A बुनियादी तौर पे पहले भी इसकी स्पिरिट ये थी कि जितनी देर तक आप एक्ट नहीं करेंगे आप डिस्क्वालीफाई नहीं होंगे। अब यहाँ के अंदर ये है, लेकिन इसके अंदर ये था कि आपका जो वोट है उसके मुतालिक कॉन्स्टिट्यूशन के अंदर नहीं लिखा था कि आपका काउंट नहीं होगा। वहां के ऊपर सुप्रीम कोर्ट ने अपना एक्सीडिंग ऑफ जुरिसडिक्शन किया, रीराइटिंग ऑफ द कॉन्स्टिट्यूशन किया, और जो कॉन्स्टिट्यूशन के अंदर नहीं लिखा था वहां के ऊपर उन्होंने जाके कहा कि ठीक है हसन साहब, उम्मीद करते हैं कि अदालती निजाम में बेहतरी हो। और इसके साथ ही नाज़रीन हमें शामिल करने एक छोटी सी ब्रेक, वापस आए एक छोटी सी ब्रेक के बाद। स्टे विद अस। वेलकम बैक नाज़रीन, के साथ ही प्रोग्राम का वक्त खत्म हुआ चाहता है। मुझे इजाज़त दीजिए, कल फिर आपसे मुलाकात होगी अल्लाह ने के बाद।